राम राम जी, सभी को मेरे हाथ जोड़कर राम राम। उम्मीद करा सारे बढ़िया होगे। एक और नए ब्लॉग में आपका स्वागत है। ठंड बहुत ज़्यादा हो रही है वे, बच कर रहा करो। राम राम। बच्चे तो सुत्ते पड़े हैं बाल, कर दिया काम, नहीं तो सुत्ते हैं। दूध भी लो दिया, धार काढ़ ली, दूध घाल रख्या। ईब करूँगी मैं, दूध करूँगी पहले बच्चा का, फिर थोड़ी थोड़ी और चाय बनाऊँगी। मैं उठ्या करूँ सवेरे 4:30, 4:45 बजे। चाट चूट धर आई हूँ, ताज़ा पानी भर आई, राड ला रखी है, हो जाएगा गर्म। मैं एक बार और थोड़ी सी चाय पी लूँगी। बच्चा ना उठाऊँ, दूध गर्म कर दूँ उनका, करूँगी थोड़ी चाय। इसमें ठंडे जा रहे, कितनी हो रही है, कभी तो सुत्ती। दूध कर दूँगी, घी धर रही थी, गर्म हो जाएगा माई। और कर आई मैं, फिर चाय पी के एक बार गोबर और गेर का आऊँगी, गोबर गेर आऊँगी, धो धा आऊँगी सारा को। ये काम है सवेरे का तो निरा हो जा, अकेली ना तो हो। एक ठंड बहुत ज़्यादा हो रही है जमा, लिकड़ना भी नहीं जी करता, काम करना पड़े फिर जरूरी। फिर मिलांगे मैं चाय पे। सवेरे तो जमा मौसम साफ था, इब कती ये खराब हो गया। सवेरे तो उठी मैं जमा साफ था कती। ये भी निगोले रहन दिए मैं। एक दूसरे के रहन दूंगी, एक डेगचा दलिए का। ये तो रंध के हैं, सवेरे धरगी थी मैं, धार काढ़ दिया। ये पिया हुआ पानी। आज तो गोबर की भी कहीं हेल्प रहेंगी, मैं गेरूंगी गोबर, घाल लूँ। देखो गाइस, ये मेरी मम्मी ये गोबर एक जगह इकट्ठा करे, ये पानी पी पी के बैठ जावे, काली पत्ती लग रही है। ये बैठ जाएंगे। मैं घाल लूँ गोबर। गोबर घाल लगी इसमें, यो रात ना करया था के? अंगार करया था। जा तो जाडा हो जाए नी, फिर गोबर घाल लगी। या दो उरे खड़ी। उधर खेत में जाना पड़े, उधर नहीं घणा जाडा हो। और के? के नी? पर रोटी बनाऊंगी तो पापा जाओगा तो। अच्छा। ले दे दे। देखो गाइस, ये मेरी मम्मी गोबर गेर का। ये पहली हेल तो गेर का आ जाएगी, फिर दूसरी गेर का आवेगी। मैं बनाऊँ बाजरे की रोटी। आज बना दी बखत, इसका पापा ने बखत जाना था। सवेरे तो एक एक बाजरे की खा लिया करूँ। या पूर्वी खावा बाजरे की रोटी, लासी, टिंडी। बस एक दो और बनाऊंगी ना। ये अंशु बैठा है, इब दोपहर ने और बना लेंगे फिर। इब आज बखत जाना था, आज तो 9 भी बजे बखते बना ली मैंने। देखो गाइस, ये हम सेट करा, फिर मम्मी इतने बर्तन साफ करे, फिर बर्तन देखो यार, ये मेरी मम्मी फिर बर्तन साफ करके उड़े जाओगी, झाड़ू पोछा करेगी, फिर खेत में जाओगे नी? खेत में जाऊंगी, बेटा, पोछा लगाया कर। हाँ। इतना थम संग हुआ दे, फिर मैं झाड़ू काढ़ के पोछा लगा दूंगी। इतने भीतर को साफ सफाई कर देंगे। या कांबल कुंबल की तह तो करके धर देंगे। मेरी मम्मी अब बर्तन साफ करेगी, बर्तन तो बहुत हो रहे हैं जमा। सवेरे तो इतने हो। टोकरे में भी कोनी आंदे, इतने हो रहे हैं। हाँ? टोकरे में भी कोनी आवे, घणे हो जे सुबेरे तो है नी, फिर काम जाओ तो दूध के और का, और चीजा के तो कमी होवे है। देखो गाइस जी, मेरी मम्मी निहार काटेगी। अच्छा, पीछे तो के लिया यार, तूड़ी उत्ता ले जाएगी और गेड़ है। भी पीस का लियाना था। कौन सुबह? इसने बेका फिर इसमें न्यार गेड़ देंगे। अरे अल्लाह, दी मर दे। इब ले आऊंगी पाणी या, अर फिर ले आके इसमें मिला देंगे नी। थोड़ी हाण बाहर खड़ी हो जाएंगे, भीतर पंखे चला दें दो। ठीक है। देखो गाइस जी, मेरी मम्मी ने खोला है। चल, इब या जाऊंगी बाहर। चलो ए। यार हमारी काटी फरारी। देखिए, इब या जाऊंगी बाहर का। चलो अपने अपने। इसने राह कोनी मिल रहा। रुक जा। वा उसके पे जावे, वा उसके पे। तू इसका नहीं जाना। आजा रे थोड़ा, चल थोड़ी चाकी चलाए, मैं इतना चाट चूट ला दूं भीतर। ठीक है। पीछे जगह ला दूं। ओए, अट ले आगे तो साहिल। अबे खेत में तो आ ली थी, मैं आई थी 1 घंटा हो लिया, 12:15 आई थी। का म्हैस बाहर बांधी न्यार न्यूर गेरया, नहाई के करीब बनाई है, चाह दिखाऊंगी पिछली। का मैंने न्यार गेर दिया, न्याई तो चाह बना ली है, चाह पीऊंगी, रोटी खाऊंगी। एक सुबेरे वक्त खा लिया है। मस्त है, तो न्यार गेर दिया मैंने। अरे, 2 दिन के ल्याई थी सानी, काट दी, सारा यू दो होया बेबे भीतर का गेरया। इब थोड़ी देर ये बाहर बहन दी है, मसूक लेगा ले, दोबारा फिर चाट लेकर भीतर बांधनी पड़ेगी। पलड़ी दूंद उतरी देख, दोबारा पड़न लगी, इतना जाडा हो रहा कती। सारा करके मैं नहा ली थी। इब चाह पी के थोड़ी देर और करांगे कि मैं छोटे दिन हो रहे वे कल्ली ना तो चले जावे हैं। इब मन्ने बना ली चाह, रोटी खावांगे, एक एक चाह पीवांगे, फिर मिलांगे। हीटर चला रहे हैं, आज मैं जाडा चढ़ा के सुत्ता, फिर मिलांगे बेबे। खेत में तो ले आई मैं और सारा कर दिया, है ना। और बेबे फिरन लग रही है।